तो हम लोग सबके बतला देता नहीं कि 25 दिन में बहुत बहुत गर्दा उड़ जाई। काहे कि पवन सिंह बहुत सारा गाना के तैयारी करके बतला दी कि गाना आई वायरल भोजपुरी चैनल से। जी हाँ, वायरल भोजपुरी चैनल से गाना आई। प्रणाम, हर हर महादेव। तो काल बरोगो सबके देखी पावर स्टार पवन सिंह चल गई बानी लंदन। रउआ सबके पता हुई पवन सिंह लंदन चल गए बानी एक फिल्म के शूटिंग करे, जौना फिल्म के नाम बा बजरंग। जी हाँ, बजरंग पहले एक फिल्म पवन सिंह के आ गई बा, अक्षर सिंह के साथ में आए रहे। रउआ सब यूट्यूब पर सर्च मारे तब पता चल जाई। ओकरा बाद फिर से पवन भैया लंदन में यही फिल्म के शूट करत तानी, यही फिल्म के नाम टाइटल ये बा। तब बजरंग फिल्म के शूटिंग करे लंदन गए बानी। तब रउआ सब सोचत हो कि पवन भैया बहन 25 दिन के बाद में, तो 25 दिन तक का हुई हो भैया। तो हम रउआ सबके बतला देता नहीं कि 25 दिन में बहुत बहुत गर्दा उड़ जाई। काहे कि पवन सिंह बहुत सारा गाना के तैयारी करके गइल बानी। अब रउआ सबके बतला दी कि सावन में तो पूरा गाना आ गई, एक दो गाना जौन की बाकी बा तो ये सोमवार से पहले रिलीज हो जाई। अब रउआ सबके बतला दी कि सावन खत्म होते रउआ सबके का देखे गए और सुने के मिली। तो बहुत ब्लास्ट सॉन्ग बना के धर दिया बा, जौना के बारे में हम पहले ही वीडियो में रउआ सबके बतला दिल बानी कि कल्पना जी के साथ में पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आवे वाला बा। जौना गाना के बोल बा तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। हिंदी रिमिक बा लेकिन गार्दा सॉन्ग बा। रउआ सबके बतला दी कि ये सॉन्ग में एक्ट्रेस बानी आकांक्षा पुरी। जी हाँ, जौन की हिंदी, बॉलीवुड, साउथ बहुत सारा भाषा में काम कैले बानी। तो वहाँ के एक्ट्रेस बानी आकांक्षा पुरी और गाना बहुत ज़्यादा बेहतरीन बा। अब लोगों से बतला दी कि गाना आई वायरल भोजपुरी चैनल से। जी हाँ, वायरल भोजपुरी चैनल से गाना आई, जौना गाना का टाइटल बा तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। तो ऐसा ऐसा गाना बहुत पावर स्टार पवन भैया बना के गइल बानी, रख के गइल बानी। एक और गाना बा जौन की चांदनी जी के साथ में पावर स्टार पवन भैया दिखाई दी है, जौन की सुने में आवता सोलो गाना बा, सिर्फ अकेला पावर स्टार पवन भैया गाए हैं इस गाने को, जौन की वेब म्यूजिक से आवे वाला बा। तो ये सब रउआ सबके देखेला मिली सावन बाद। जी हाँ, सावन बाद पूरा धका धक बहुत सारा लोकगीत बना के रख दिया बा। तो उस सब रउआ सबके देखे के मिली। तो घबराला कोनो बात नहीं के हो भैया, बहुत सारा गाना आई रउआ सबके बीच में। पहला गाना ये आई जौन की वायरल भोजपुरी से तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। तो अपडेट कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।